Hello, hello, testing, hello, hello, Harish, hello, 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 testing. अरे माइक वाइक सब सेट हो गया यार, कहाँ है? बुला ना भैया ला। देख, बहुत टाइम होत हे। मोर करा टाइम ही नहीं है, मैं कहाँ देखूँ बता। मोर करा टाइम नहीं है, ठीक है। कैमरा वैमरा सब सेट हो गया, भैया बुला जल्दी से, और नोनी ल भी बुला, भाभी भी बुला। भाभी और भैया मन ला तो बुलाए का, सब जन दर्शक मन देख कमेंट्स करे चालू हो गए पूरा। हाँ, बोला, एको झन नहीं दिखत, कहाँ देखबे? ए फिर कहाँ दिखी सब, वो तो पूरा ओती ल दिखत हे, मतलब दिखते थे वहाँ देख। वो देख, एक झन नोनी तक कमेंट्स करत होते, कहाँ है भैया, बुला नहीं सका। सही कहा भैया। का? बुला फटाक से भैया। मम्मी पापा। ए ले मोबाइल पकड़ ते, फोन उन लगा भैया जल्दी कर। वो जमाना गया, हम अपन टेक्निक से बुलाबो अभी। कौन सा टेक्निक नवा वाले हुए? ऐसे चुटकी बजाओ, मामा मामी आ जाए एक संग। चुटकी में मामा मामी? तो देखा तो सही भैया। ले तो दिखा तो रे भैया, मुँह देख ले। हाँ, देखो, जादू बुला। जादू, हाँ, चल तो। हाँ, देखा जा। जय बाबा अमलेश नागेश। मैं तो ट्रायल है, रिहर्सल करत हूँ। बोलते नहीं, टेस्टिंग मारते बस। अमलेश बाबा। जय बाबा अमलेश भैया की। वाह, क्या बात। आ गया, आ गया। ताली मारो, ताली मारो, आ गया, आ गया, आ गया भैया। अरे भैया, बिना फोन करे ना कोई नहीं आवे। फोन कर, जल्दी बुलाओ, गाड़ी में फट ले आही मन। अब पक्का बुलाऊँ। फोन लगा सट ले, आही मन फट ले। अब देखा जा, हमर इज्जत के सवाल है ना, एक बार में आही। जय भैरा काका। अरे। हाँ यार, मैं अभी तक तो विश्वास ही नहीं करत रहे हूँ। मानथस नहीं बोला? मानथों यार, मानथों। सीख गे भैरा काका के यहू थोड़ा बहुत सीख गे। माने ल पड़ही। जय हो बाबा भैरव काका के। भैरा काका के। भैरा काका या। भैरा काका। मिले लगही मोर बहुत जल्दी जाके अमलेश भाई से मिले लगही। कि भैरा काका से मोर मिलवा, तुरंत मिलवा के। समझते नहीं हो बात को, नहीं बोल देते हो दांत को। तो भैया आप मन एकदम फटाक से पहुंचे हो और जादू से आकाश भैया आप मन ला बुलाइस हे, तो कैसे लगत हे? एकदम कमा है, सही में बताओ ना हमन ला। मैं आप ला बता देता हूँ, जादू से तो नहीं आया हूँ, हाँ। पर मैं अपन सब काम ला छोड़ के मैं दर्शक मन के मया अउ दुलार में आया हूँ। सही बोले भैया, समझे में नहीं है, एकदम सट से बुलाइस हे। क्योंकि हमर छत्तीसगढ़ के जो दर्शक है ना, ये मन में खुद एक माँ छत्तीसगढ़ महतारी के वास है, और एखर मन से बड़े कला और एखर मन से बड़े डॉक्टर बैगा हमर छत्तीसगढ़िया से अउ कोनो मेर नहीं है। तो हम ओकर मया दुलार अतका मिलिस हे कि हम सब काम ला धाम ला छोड़ के ओकर के मया दुलार में हमन यहाँ आ गए हैं। With family. With family. अभी विथ फैमिली नहीं आए हैं, छोटे से फैमिली आए हैं। हमर फैमिली जब आही ना तो आप मन के ये पूरा स्टूडियो भर जाही, इतना बड़े हमर फैमिली है। कैसे दीदी, एकदम फटाक से पहुंचे, मैं तो एकदम चकमकवा दे रहे मोला तो। हाँ। हाँ, एती आ जाए। और कई बार ये पलंग से भी बहुत गिरे हे, मैं आप ला बताना चाहता हूँ। और पलंग के गिरे के नाम से मम्मी मैं बहुत डांटा हूँ। हाँ, कि भाई ये पलंग में गिरथे तो एकर लिए बहुत व्यवस्था करन हमन, बहुत हमन ह, मतलब बच्चा है छोटे से, गिरे मत, चोट मत लगे करके मैं बहुत मतलब एला गद्दा तकिया लगा लगा के रहा हूँ, फिर भी बचपना से वो गद्दा तकिया लात मार मार के खसल खसल के गिरे गिरे है। ये इतना बचपना में इतना हमन मतलब नटखटपना ला हमन उही समय समझ में आ गई है। ठीक। अच्छा, ये एक डायलॉग आप मन के भी, जहाँ तक बताए रहिस हे कि आप मन भी एक डायलॉग ओला सुनाथव बीच बीच में, "शान के दे नहीं तो तान के दे", ऐसे करके। तो ये आप मन के भी मुख से सुनना चाहत हूँ। का है, जब मैं ड्यूटी से आता हूँ तो सीधा ला खाना खिलाए बर ओकर मम्मी ला बोलता हूँ, तो ओकर मम्मी ओला बहुत मतलब मया दुलार से खिलाए के कोशिश करे तो बहुत मस्ती करथे। तो मैं एकर मस्ती ला हंसाए के नाम से एला बोलता हूँ, "नहीं खाथे खाना, नहीं खाथे, तेला शान के दे, नहीं तो तान के दे", ऐसे कहता हूँ। तो ये हंसथे, हंस हंस फिर वो खाना खाथे। क्या बात है। तो संगवारी हो, आप मन सुने हो, बिल्कुल आप मन भी अच्छा लगही तो ये डायलॉग ला घर में यूज करहू, काबर कि अच्छा खासा डायलॉग है। आप अभी जैसे कोरोना काल में ये पढ़े लिखे बर जात नहीं है, तो फिर का कुछ के अभी? अभी पढ़े लिखे बर तो नहीं जात हे, तो पर अभी हमारे एक जन, हमारे सामने में एक मैडम रहिथे, वहाँ ये ट्यूशन में भेजता हूँ ला। कम से कम जो पढ़े नर्सरी क्लास में है, ज़्यादा तो है ही नहीं है, तो नर्सरी क्लास में जो भी ओकर लोग सीख मिल जाए, शिक्षा मिल जाए, ओकर कारण अपन सामने में एक मैडम है, वहाँ एला मैं बिल्कुल मतलब ट्यूशन के लिए भेजता हूँ मैं। अभी वीडियो कुछ वो आत हे वीडियो? तो हमन के प्रोजेक्ट तो बहुत है मतलब बनाए के, पर ये माहौल के हिसाब से थोड़ा सा अपन रुक रुक के अपन कंट्रोल कर करके बनाथन। और जहाँ बनाथन तो कुछ भीड़ भी हो जाथे, तो अब वो अच्छा नहीं लगे भीड़ में भी, क्योंकि कई जन सेल्फी ले बर आ जाथे गुड़िया से, कोई फोटो खिंचाए के नाम से आ जाथे, तो मना करना वो कोरोना से थोड़ा सा हमन ला, हाँ जी, दूरी बना के भी रखना जरूरी है। तो अभी थोड़ा से रोक रोक के बनाथन। अभी बहुत से प्रोजेक्ट है। और आप मन एक ठन, और आप ला बताना चाहता हूँ, हमन एक वीडियो बना रहे हैं मोर गुड़िया रानी के साथ। मोर आकाश, हमार भांजा है, वो मोला बोलिस हे कि ममा एक प्रोजेक्ट है, ओमा आप मन ह थोड़ा से आप रोल प्ले करहू का करके। तो मैं थोड़ा सा ये कर रहा हूँ, लेकिन मैं सोचा, हाँ सर, थोड़ा शर्मात रहा हूँ, पर मोर दिल में एक बार लगिस हे, मोर गुड़िया ला इतना मया दुलार करथे, कम से कम ओकर पीछे मोला तो जाने। हर बाप ये चाहथे कि बेटी बेटा के पीछे बाप ला जाने करके। तो मैं एक सोच आइस मोर मन में, तो मैं वीडियो के नाम है छत्तीसगढ़ी संस्कार। तो हमारा आकाश भैया, ये हमारे डायरेक्टर साहब है, ये बोलिस हे कि एक प्रोजेक्ट रखे है, बोला आप मन करो ऐसे ही के, तो मैं करे हूँ। आप विश्वास नहीं करहू, बोला अतका मया दुलार मिलथे, मैं रात रात भर वहाँ कमेंट ला पढ़ता हूँ। और कमेंट में ये बताते कि बेटी ला कैसे सीख देना है, बच्चा ला संस्कारी कैसे बनाना है। देखो, ये तो किस्मत में है, मैं अपन फर्ज निभाऊँ, मोर बेटी घर में आए हैं, मैं ओकर फर्ज ला निभाऊँ, है ना। तो लेकिन वो वीडियो ला देख के लोग मन जब कमेंट करिस हे, आप विश्वास करो, एक रात में रोए हूँ। ये रोए कारण हूँ कि मोर गुड़िया है, मोर घर में जन्म ले, एला हमरे मन के मया दुलार मिलथे, ये सोचे हूँ। लेकिन जब वो वीडियो देखे हूँ, वो कमेंट ला देखे हूँ, तो मोला अब ऐसे लगथे मोर गुड़िया पूरा छत्तीसगढ़ के मया दुलार, सबके दुलौरिन हे, और अतना आशीर्वाद देथे हमर दर्शक मन ह, जो हमर गुड़िया रानी ल मया दुलार देथे और जोन चाहथे एला, मैं सग मोर परिवार में, मोर ये में, कोई परिवार में कोई इतना मया नहीं देत होही, जितने एला मोर दर्शक मन ह, एकर चाहने वाला मन ह, जोन एकर फैन है, वो अतने एकर लिए दुआ करथे, प्रार्थना करथे, वो मोर लिए सबसे बड़े ताकत है, वो ये मोर लिए सबसे बड़ी दौलत है। वो कोई अपन पड़ोसी ला, अपन घर के ला इतना दुआ नहीं देत होही, जितना ये मन भाई मन ह, बहनी मन ह, मोर छत्तीसगढ़ वासी मन ह, मोर गुड़िया रानी ला मया देथे। ओखर लिए मैं डंडा शरण होके मैं ओकर मन के प्रणाम करत हूँ कि मोर बेटी ला इतना मया दुलार देत हो, ऐसने मया दुलार हमेशा बनाए रखो संगवारी हो। बस ये आप मन से मैं यही आप मन से अर्जी करता हूँ मैं। तो संगवारी हो, आप मन सुने हो, शीतल दीदी के जो पापा है, वो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद करत हे। ओकर माता जी है, वो भी आप मन ला धन्यवाद करत हे, काबर कि आप मन के बदौलत, आप मन के मया दुलार के बदौलत आज यहाँ पे ये छोटी सी बच्ची है, आप मन के बीच में नवा नवा वीडियो लेके आथे, मनोरंजन करथे। तो ये मया दुलार ला बिल्कुल बना के रखू। अब शीतल दीदी से जानथन, स्कूल की तैयारी करत हस ना, जाए के? अब स्कूल खुलने वाला है, खुलैया है। आज ही नहीं जाऊँ। आज नहीं जाए, आज संडे है। हाँ। ठीक, ठीक। दीदी, मम्मी का करत कि कैसे कुछ पूछथे स्कूल में मैडम है, तो तैं का बोलथस? खाना रांध रही है। अब हमन आकाश भाई से बात करबो और दर्शक मन जो सवाल करथे ओकर जवाब दिही है कि का कुछ है दर्शक मन के सवाल, काबर कि चैनल में जो भी दर्शक मन के जो कमेंट्स आत रहिथे, ओला देखत रहिथे। सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मैं बहुत बहुत दिल से धन्यवाद देना चाहत हूँ हमार नरेश भैया ला कि अपन कीमती समय निकाल के हमारे पास आइस हे। त मैं ह बताना चाहत हूँ कि ये हमर दर्शक भाई मन, बहिनी मन पूछथे कि शीतल के मम्मी पापा, मतलब एक पूरा परिवार जेला आप मन दिखाओ, ऐसे करके भाई ना, मतलब कमेंट करथे, ओला मैं सोचता हूँ कि ना आप अब ऐसे करके, त मैं सोचेंव कि एक दिन शीतल के पापा मम्मी हमन सब एक संग रहे, एक ना पापा ला तो आप मन देखेच हव, है नी? पापा ला दू तीन वीडियो में घला देख डरे ह, तो ओकर मम्मी ला कई झन मन कहे कि शीतल के मम्मी ला तीर में लाओ, शीतल के मम्मी ला दिखाओ। कोनो नहीं जानत रहिस कि शीतल की मम्मी है, देखे घलो होही तभो नहीं जानत रहिस। त मैं सोचा शीतल की मम्मी के आप मन ला एक परिचय दिला देत हूँ। त ये हमर शीतल के मम्मी है, अउ एला नोनी तो जानथच, अउ ये ओकर पापा है। अउ का का क्वेश्चन रहिथे दर्शक मन के, जब आप मन वीडियो बनाथव तो वीडियो कमेंट्स बॉक्स में आथे, तो ओकर बारे में आप मन का सोचे हो? जैसे कि कभी पूछथे कि कौन सा वीडियो आने वाला है नया, हाँ। या कोई एल्बम में काम करने वाला है? हाँ, मोला कथे कि सबले पहली तो मैं क्षमा चाहूँ कि वीडियो ला बहुत देरी से लाथव। बहुत देरी से लाए के मकसद ये है भाई कि मोला ना काम धाम वाला थोड़ा सा हो गया हो ना, तो शूट करे बर एक मतलब हमर चार पाँच झन ग्रुप हे बन, हमन चार पाँच झन में ना सबो झन के टाइम ला एक मैनेज करके चले ला पड़थे। तो सबो झन जेन दिन फ्री रहथे वो दिन हमन वीडियो बनाबो। और मैं बताना चाहत हूँ कि हमर एक वीडियो, लास्ट वीडियो आए रहिस हे जस गीत, जस गीत में भी भारी मया दुलार मिलिस हे। नोनी के फर्स्ट सॉन्ग रहिस हे, ओखर बाद आइस हे मोर दीवानी रे विश्वा प्रोडक्शन में, ओमा भी बहुत ही अच्छा, बोला जाए तो बहुत ही अच्छा रिस्पॉन्स मिलिस हे। अउ मोर एक मोटिवेशनल वीडियो आए रहिस छत्तीसगढ़ी संस्कार, छत्तीसगढ़ी संस्कार मैं बतात हूँ ना, मोर वीडियो के एक मोर सुपर हिट वीडियो बोला जाए वाला। टॉप। एकदम टॉप में, एकदम ना दर्दीला टाइप के वीडियो रहिस हे। वो वीडियो ला मैं एडिट करत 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 मोर आँख में आंसू आ गे रहिस हे। हाँ, मतलब एक बेटी के ऊपर जो अत्याचार होथे ओकर आधार में बनाए रहे वो वीडियो ला। वो वीडियो जब हमन बनात रहेन, हमन ज़्यादा कहीं तो नहीं गए रहेन, घर के तरिया तीरन अउ बस्ती में बनाए रहेन। वो बस्ती में बनान ना, तो वीडियो में बहुत झन बोले, "यहाँ मत करो, यहाँ वो मत करो।" ऐसे आप जानथस तो वीडियो बनाए के टाइम शोर शराबा, लइका मन के भीड़ भाड़ हो जाथे। अच्छा, ये जो अब संस्कार वाले वीडियो बनाए रहे, ओकर पार्ट 2 के डिमांड करत हे का दर्शक? हाँ, ओकर पार्ट 2 ना मैं बहुत जल्द लेके आत हूँ। थोड़ा से चेंजेस रही एमा, शीतल के जगह एक अउ नोनी रही। अभी तो सिर्फ छत्तीसगढ़ी संस्कार बना, अब बेटी के ऊपर जो अत्याचार होथे, जैसे कि बेटी ला अपन पढ़ाई बर कहीं को हॉस्टल में छोड़ देथन, तो ओमन अपन अकेला जीवन कैसे व्यतीत करथे, एकर आधार में जो बाहर के चौक चौराहा में ओकर से छेड़छाड़ होथे, एकर आधार पे मैं एक वीडियो बनाने वाला हूँ और ये बहुत जल्द हमर चैनल में देखे बर मिली। तो नवा वीडियो जो आप मन सोचत हो बढ़िया एक सुग्घर वीडियो बनाए के बारे में, तो ओखर बर आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं। भाभी जी, आप मन से जानना चाहत हूँ कि एक नोनी बर आप मन आगे का सोचे हो, का कुछ बनाना चाहत हो, एला कौन से क्षेत्र में आगे बढ़ाना चाहत हो, का कुछ सपना देखे हो आप मन? हमन चाहथन कि शीतल अच्छा से मतलब कलाकारी बने, अच्छा से गायिका बने और घर में भी रहिथे तो गाना वाना ल गात रहिथे, गुनगुनात रहिथे। अपन दादा दादी, चाचा चाची, भाई मन ल सब झन ल सुनात रहिथे गा गा के, डांस कर करके। तो हमन चाहथन कि ये आगे भी बढ़े अच्छा से और अच्छा से कलाकारी भी बने, ऐसे करके हमन सोचथन। पढ़े लिखे बर आप मन का कुछ करना चाहते हो? कब तक सोचे कि पढ़ाए बर भी एकर में का है, पूरा एजुकेशन कंप्लीट करना है? जैसे अगर कोई भी एक्टिंग वैक्टिंग लाइन में आगे, सिंगिंग लाइन में आगे, तो थोड़ा सा समय है गड़बड़ा जाथे, तो पढ़ाई के मामला में भी आप मन कतेक सोचते हो? पढ़ाई तो जितना पढ़ी उतना पढ़ाना है। हाँ, पढ़ाई कमी नहीं करना है और जितना पढ़ूँ करके बोले उतना पढ़ाओ। बेटी ला पढ़ाओ लिखाओ, होशियार बनाओ और अगर कोई क्षेत्र में ओमन काम करना चाहत हे आगे चल के, तो बिल्कुल ओला सपोर्ट करो। ऐसे भैया भाभी मन के सोच है और साथे साथ सबो के सोच होना चाहिए और सब ला समानता के अधिकार रहे। अच्छा भैया, हमन ला एक चीज़ और बताओ, जैसे आप मन तो नोनी ला सपोर्ट करथव अच्छे, साथे साथ आप मन के एक फैमिली होही, तो वो फैमिली का सोचथे, छोटे से गुड़िया है, तेन ला आप मन ऐसे टाइप के ये लाइन में लेके आत हो, है ना? सिंगिंग हो, चाहे ये यूट्यूब के माध्यम से वीडियो वीडियो बनाए बर, तो फैमिली का सोचथे एकर बारे में? सबसे पहले आप मन ला मैं बताना चाहता हूँ कि मोर जो फैमिली है, वो बहुत संयुक्त परिवार है और बहुत बड़े परिवार है। मैं आप सब ला, दर्शक मन ला बताना चाहता हूँ, हमर जो परिवार है, हमन जहाँ मोहल्ला में रहिथन, जेन पारा में रहिथन, वो पारा में सबसे बड़े परिवार सिर्फ मोरे है। मोर पापा मन पाँच भाई होथे, ओकर पाँचों के पाँच-पाँच बच्चे हैं और सबके शादी वादी हो गए। मोर भाई मन के अभी तो नहीं हुए, हम चार भाई होथन और दू भाई के शादी हो गए है और दू भाई के नहीं हुए। हमर चाची चाचा मन भी साथ में रहिथे, ओकर एक लड़का एक लड़की शादी हो चुके, तो बहुत बड़े हमर परिवार है। और आप ला एक चीज़ मैं बताना चाहूँ मोर परिवार के बारे में कि परिवार का होथे, ये वक्त बताथे कि देना सही बात है। जब मोर गुड़िया रानी होइस हे, जन्म लीस हे, वो समय बहुत ज़्यादा सीरियस कंडीशन में रहिस हे ओकर मम्मी हा। और जब ओला प्राइवेट हॉस्पिटल में अपन मन जब एडमिट करे रहे हन और लेके गए हन, तो वहाँ खर्चा भी आत रहिस हे और वो समय मोर हाथ में 1 रुपया नहीं रहिस हे। मोर परिवार, माँ पापा मन एला लेके गे रहिस हे, मोर जेब में 1 रुपया नहीं रहिस हे, पर मोर गुड़िया रानी ऑपरेशन में होइस हे, तो ओकर मम्मी ला तो कम से कम 3 दिन तक होशे में नहीं रहिस हे, ब्लीडिंग बहुत ज़्यादा हो रहिस हे, तो बहुत ज़्यादा 18 दिन तक एडमिट रहिस हे ओकर मम्मी हा। तो मैं गुड़िया रानी ला मैं 18 दिन तक अपन हाथ से मैं खिला नहीं पाया, पाया नहीं पाया। और वो सब साथ मोर पूरा परिवार दिस हे, मोर माँ, मोर बाबूजी, मोर भाई मन हा, मोर चाची चाचा, जितना झन मोर परिवार रहिस हे, ये परिवार मोला इतना हिम्मत दिस हे। भले मोर पास नहीं रहिस हे, लेकिन मोर छोटे भाई मन हा आके पूछे, "भैया कुछ लगही त मोला बताबे, भैया तोला पैसा देत हूँ, भैया तोला का चाहिए?" तो मोर वो परिवार की ताकत मोला जब मिलिस हे, तो वो समय मोला लगिस कि सही बात है, परिवार से बड़े दुनिया में कोई ताकत नहीं होय। कितना भी दोस्ती यारी कर लो, कितना भी आप कहीं से ला लो, परिवार से बड़े कोई ताकत नहीं है। समय में परिवार ही काम आथे। मोर भाई मन ह मोर ताकत है, मोर माँ बाबू मन तो मोर सबसे बड़ी हिम्मत है। और आप ले एक चीज़ बताना चाहता हूँ, 18 दिन तक शीतल के माँ एडमिट रहिस हे और वो अपन बच्चे ला 18 दिन तक अपन हाथ में नहीं पाए, पूरा ओकर दादी है, ओकर हर चीज़, और भी माता मन वहाँ डिलीवरी में आ रहिस हे, वहाँ वो माता मन हमर गुड़िया ला दूध पिलाए है, अपन गोरस पिलाए हे, वो ओमन ला भी आज मैं आभार हूँ ओकर मन के, कि वो इतना मैं रोवां। वो समय में, हाँ, सहयोग करे। बहुत सहयोग करिस हे। तो मोर गुड़िया रानी तो मोला वही दिन मोला एक सीख दे दी कि पापा, परिवार से बड़े कोई चीज़ नहीं होय, परिवार ले हमेशा ते ध्यान रखबे। और वो समय में, जिस समय गुड़िया रानी होइस हे, मोर भाई मन ह, मोर पूरा परिवार में एक झन ला नहीं बोलत हूँ, मोर पूरा परिवार, मोर चाचा चाची है, और ओकर हम सब जॉइंट फैमिली में ना, बहुत बड़े संयुक्त परिवार है ना हमन। तो ओमन भी जब गुड़िया रानी के टिकटॉक बनात रहेन या कुछ करे, तो ओमन भी हंसे कि ओमन पहली देखे हो, सबसे पहले दर्शक तो वही में रहिस हे, तो कि ये अपन मन ये वाला वीडियो बना हन, ये बना हन, तो मन हिम्मत दे, हिम्मत और बहुत ताकत, मतलब हिम्मत दे मोला कि बनाओ, बनाओ। अभी भी भाई चंचल है और भाई मन भी अभी सपोर्ट करथे। आज भी हमन, क्योंकि परिवार है, परिवार ला बिना पूछे हमन कहीं निकलन नहीं कि माँ पापा मन ला, ओकर थ्रू सब भाई मन ला पता चल जाथे। माँ ला हमन बताथन कि माँ, ये दिन ऐसे ऐसे जाना है, तो माँ सब भाई मन ला और परिवार के सदस्य मन ला बता देथे कि मन यहाँ जाके गए, तो सबो के मया दुलार मिलत हे। मैं कोनो ला खड़त नहीं हूँ, कोनो ला मैं दूर नहीं करत हूँ, मोर सबो मोर परिवार है। और मैं अपन परिवार में, मोर चाची चाचा सब साथ में रहिथन और सबसे बड़े बेटा मैं ही हरहूँ। अच्छा। अब मोर से एक झन मोर दीदी है और मोर बहन नो है, मोर भाई है जो एकर माँ हरे। अच्छा। सगी मोर बहन है वहाँ। अब कहिथे ना, बड़े भाई के हाथ ले कोई छोटे भाई मन टेंशन नहीं लेना चाहिए। तो मैं का सोचता हूँ, मोर बहन जरूर हरे, लेकिन ओखर हाथ ले मैं टेंशन नहीं लाऊँ। मोर हर चीज़, हर समस्या के हल, हर चीज़ ला बताना है, समझाना है, तो मैं अपन बड़े भैया, बहन हरे, पर मोला हर चीज़ सीख दी, समझा। बड़े के फर्ज ला एखर माँ भी बहुत अच्छा तरह से निभाथे। मैं ओला भी मैं यहाँ डंडा शरण में प्रणाम करत हूँ, दीदी ला भी, कि मोला बहुत हिम्मत और ये दिस हे। बीच में थोड़ा से आसपास के लोग मन कुछ बोलत हे कि लड़की ल तुमन ये करत हो, वो करत हो करके, तो मन में सब परिवार में थोड़ा सा आग रहिस हे, तो वही दीदी हिम्मत दिस हे, समझाइस हे कि वो बोलने वाला बोलन दो। अगर एखर बोले से, गोठियाए से अगर कोई ला खुशी मिलत हे, कोई ला अच्छा लगत हे, तो ओला देखो, लोग मन टोकत हे, हाँ, ओला मत देखो। तो हाँ, तो फिर बहुत मोला एकर माँ, एक जो मोर बड़े दीदी है, वो मोला बहुत हिम्मत दिस हे। तो मैं, मोर परिवार के फुल सपोर्ट है, बहुत सहयोग है। और हमारा एक चीज़ आप लोग बताना चाहते हैं, मोर गुड़िया जो बोलथे ना छत्तीसगढ़ी में, एकर सबसे ज़्यादा श्रेय मैं अपन एकर दादी ला, मोर माँ ला दूहूँ। एकर दादी के मैं हा बोलथे ना कि बच्चा मन ला अगर अच्छा संस्कार देना, सीख देना है, चाहे कोई भी धर्म में हो, कोई भी भाषा में हो, तो दादी दादा से बढ़ के कोई गुरु नहीं होय। कोई नहीं होय। काबर कि वो जो एक्सपीरियंस रहिथे, जो पुराना जो समय भी व्यतीत करे रहिथे, है ना, जिन समय ले गुजर के आए रहिथे, तो सब एकदम छोटे-छोटे चीज मोला पता रहिथे। ये बहुत छोटे से उम्र में गुड़िया मोर 2.5 साल के, 2 साल के रहिस ना, तो हमर दादी एला खिलाए ला अटकन बटकन दही चटाकन, एक हमर छत्तीसगढ़ी के एक संस्कृति है, जो एक पहेली है। तो गुड़िया वही ले सीख सीख के बोलना शुरू करिस हे। आज मैं आप लोग सुनवा देत हूँ, बोलथे तेला। दादी कैसे बोलथे बेटा, अपन बताओ, अटकन बटकन। दादी का अटकन बटकन सिखाए ना तोला? हाँ। ले तो बता तो, सुना तो। जय जोहार संगवारी हो। अटकन बटकन लही चे डाका, दउहा लाटा मन के काटा, टूर टूर पानी आवे गंगा ले को डोरे, पक्का पक्का बेल आवे बेल के डारा टूट गे, बड़े कटोरा फूट गे। ए। अउ का सिखाए दादी? गोबर दे बछरू। गोबर दे बछरू, गोबर दे, चारों खूँट ला लाली बन दे, चारों देरानी ला बइठन दे, अपन खाथे गुदा गुदा, मोला देथे बीजा। अउ ओ बीजा ल काय करबो? ओ बीजा ल काय करबो, रहि जाबो तीजा। तीजा के बिहान बर सरी सरी लुगरा, हेर दे भौजी कपाट के खीला, चू चू नरियावय मजूर के पीला। अउ का बोल? हाँ? एक गोड़ मा लाल भाजी। एक गोड़ मा लाल भाजी, एक गोड़ मा का चाकू, कइसे के माना देवर ससुर, फुगड़ी रे फुगड़ी। का बजत यार? एकाध ठो गाना, आज गाना गा के नहीं सुनावत हस? एकाध ठो गाना। बोलो भारत माता की जय। माता की जय। कौन सा गाना गाबे? चिरैया ला के गोटी मारा भाजी फूल, मोर चढ़ती जवानी के जिंदू, चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा भाजी फूल, मोर चढ़ती जवानी के जिंदू, चिरैया ला के गोटी मारा। करे कारी जामुन डार गा, करे कारी जामुन डार गा, तोला बइठे ला बलाए हो, हमरे पारा करे चिरैया ला के गोटी मारा, चिरैया ला के गोटी मारा, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के चिरैया ला के गोटी मारा। क्या बात। मोला जान देना रे, अलग दिला मोर, अबड़ पीरा होगे, मोला जान देना, मोला जान देना रे, अलग दिला मोर, अबड़ पीरा होगे, मोला जान देना। चलो, अब मोरो भी जाए के बारी होगे, अब महूँ ल जान दे अब तें, है ना? जावन देबे नहीं? नहीं। नहीं? ये ददा, इहाँ धान के रखी तइसे लगत हे मोला तो। हाँ। अच्छा दीदी, नानचक टूरी, गोटानी असन पेट, कहाँ जाथा टूरी, रतनपुर देश। का हे बता? हमर बड़े पापा वइसने कहिथे। हाँ। हाँ, त जानत होबे तें तो उत्तर ला। हाँ। ये बता तो का हरे? बड़े पापा बस कहिथे। अब बड़े पापा रही त बताही। तब बड़े पापा का पूछिस ले बता। का बोलथे बता दे। का बोलथे बड़े पापा? बोल, का बोलथे? का पता? अभी तो तें बोलिस ना। नानचक टूरी वाला, नानचक टूरी। जोर से बोल, जोर से बोल। नानचक टूरी। हाँ। भूटानी जन पेट। हाँ। कहाँ जाबे टूरी, रतनपुर देश। देश। हाँ, का हे बता? तो वैसे नहीं आवाज। नरियर। हाँ। का रे? नरियर। नरियर। नरियर ल बोलथे, है ना? अच्छा भाभी जी, आप मन ये बताओ कि ये एकर शौक का का हे, का चीज पसंद करथे, ओकर बारे में आप मन बताओ। काबर कि आप माँ हो तो ज्यादा करके ओला जानथो कि ये चीज खाना है, ये चीज ऐसे करना है, ऐसे टाइप के कुछ भी ओकर जो शौक है, अच्छा लगथे ओला, ओकर बारे में। ये बासी ज्यादा पसंद करथे, अपन दादी के साथ बासी खाए बासी चटनी। हाँ, आमा के चटनी एकर फेवरेट है। हाँ, अउ अपन दादी ल देखथे बासी खात तो अपन भी बैठ जाथे बासी खाहूँ करके। और भाजी वाजी ल पसंद करथे बहुत ज्यादा, वही सब ला ज्यादा खाथे। अच्छा, लइका मन कार्टून वार्टून देखे बर पसंद करथे, तो कार्टून वार्टून देखथे? टीवी के कार्टून नहीं, बस मोबाइल में बिजी रहिथे। अच्छा, अभी जैसे आइसक्रीम खाथे, तो आइसक्रीम चॉकलेट वाकलेट भी खाथे? ओ ज्यादा चॉकलेट वॉकलेट का, सिर्फ आइसक्रीम बस खाथे। हाँ, आइसक्रीम के दीवानी। आप लोग एक अउ बात बताना चाहता हूँ। एक दर्शक मोला पूछ रहिस हे कि आज के मॉडल के जमाना है, आज ये फैंसी फैंसी नाम आथे, अच्छा अच्छा नाम आथे, ये शीतल के नाम लेते हैं, ये ओल्ड वाला नाम ला कैसे रखे, एक झन मोला दर्शक पूछिस हे, तो मैं वो दर्शक ला भी जवाब देना चाहता हूँ और सब ला मैं आप ला बताना चाहता हूँ। बार बार ये बात ला तो मैं हमेशा बताहूँ जब मोला मौका मिली कि एकर शीतल के नाम कैसे पड़िस हे। तो संगवारी हो, मैं माता रानी शीतला के दरबार में हूँ, मैं माता रानी के शीतला के कोरा में हूँ। हमेशा मैं हर दिन मोर माँ के दुआरी में जाके माथ नवात हूँ। और माता रानी ला, एक शीतला माता एक ऐसे है जो कोनो माता ला पानी नहीं चढ़े, लेकिन मोर शीतला माता ला जल चढ़थे, त मैं तालाब ले एक बाल्टी लेके रोज मैं माँ शीतला में पानी चढ़ाथंव, सेवा करथंव ओकर। तो उही माता ला मैं ह ध्यान ले, हर कोई कहिथे ना, कोई हीरोइन के नाम रख लेथे, कोई अउ कुछ नाम रख लेथे, त मैं अपन महतारी शौकिया तौर में रख लेथे, लेकिन मोर गुड़िया रानी एके नाम हे, सिर्फ कहीं कोई डबल नाम नहीं हे, सिर्फ शीतल ओकर नाम हे। अउ शीतल के नाम ए कारण रखे हंव कि मैं शीतला माता के कोरा म हंव, अउ शीतला माता ला जियत भर मोर सांस रहे, जब तक वो माता ला कभी भुलावंव मत करके मोर गुड़िया रानी के नाम ला मैं शीतल रखे हंव। तो मैं आप मन ला बताना चाहत हंव, मैं माँ के दुआरी म हंव अउ माँ के कोरा म हंव, अउ उही मोर शीतला माता के ध्यान ला धर के मोर गुड़िया रानी के नाम मैं शीतल रखे हंव। तो अइसने हे बढ़िया बढ़िया वीडियो देखे बर और नवा नवा जानकारी से भरपूर जो ये चैनल हे, ये मा आप मन ला मिलत रही समय समय में। तो सब्सक्राइब अगर नहीं करे तो सब्सक्राइब कर लूहू, वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू और लेवत रहिहू मजा। सीजी शीतल ऑफिशियल, सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सीजी शीतल ऑफिशियल चैनल ला लाइक करहू, मोर मम्मी पापा मन आहे, आप मन ह पूछत रहे हो, आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट में अच्छा से बताहू।